के ढाल चिंता में हो रहा, के बात है? चिंता तो के है बाबू, नू बताओ, मनीता ने सही काम करे है यो? कौन सा काम कर दिया, के हो गया? आशु ने गेले लिया या। भाई देख, यो तो करया है ठीक, सिवासण छोरी सै, अर फिर माँ ने, बाप ने, भाई ने, चाचा ताऊआं ने तू पाली, अर आज कौन किसका हो सै रे, कम तै कम अपनी भाण के सहारे अपने दिन तो काट लेगी उरे। या ए मैं कहूँ बाबू, या इसने ले तो आई, सिवासण छोरी है, इब अपना घर पे बोझ बन गया। बालक के न्यू राख्या जा दूसरा का, छोरा हो उसकी चल जा, पराई जाई तो फिर समझे है बाबू तू। भाई चीज तो सारी समझूं सूं, फिर करां के? बता, कोई रास्ता दिखे सै? इसने कित छोड़ेगी एकली ने, अर कित रहवेगी? जमाना का तने बेरा आज किसा चल रहा है। जमाने देख के तो मैं कहूँ बाबू, वो कह्या करे ना, खिलाया का नाम कोनी हो, रुआया का हो जाया करे। अपना बालक ने तो सौ ढाल मार ले, पीट ले, गलत चालदा हो तो, दूसरा बालक तै तो कहंदे भी सोचनी पड़ेगी सौ बर। भाई बात तो ठीक है, फेर नू चिंता करे तो के हो सै, इसे बालक कोन्या, समझदार सै। और जिस बालक के सिर के ऊपर तो माँ बाप का हाथ उठ जाए है ना, वो आगे पाछे की हर एक की में सोचे है। और फिर नू बता ना, आज ताईं बेचारी ने कोई शिकायत करी है? जिसा भी लुक्का सुक्का दे दिया, जिसा आपां खावां उसा खा ले सै, जावां हंसतू हंसतू खेलन लाग रही, और आपां ने के चाहिए था बता? बाबू, एकला खाण पीण तै काम कोन चाले है। ये वा बात सै अपना रह है, नहीं पढ़ावांगे तो पड़ोसी नू कहेंगे, देख छोरी ने लियाए अर आड़े बिरान माटी कर दी। ये पढ़ाण में लावांगे, फिर आगे जाके इसका ब्याह करना पड़ेगा, या तो अपना छोरी की ढाल राखनी पड़ेगी। भाई, अपने कर्म का किम्मे कोन लेवा, वाली किम्मे लेगी ना, जो अपना मांगत मांगे सै तो अपने कर्म का मांगे सै। अर के बेरा भगवान ने नुए सोच के अपने धोरे भेजी होया, अक भाई इसका सुथरी ढाल गुजारा हो जाए, या आप संगवा लेंगे। बाबू नू बता, अपना भी तो प्रदीप रह रहा, मैं तो नू सोचूं था, मखा लाई प्रदीप का ब्याह करांगे, ये मने तो प्रदीप तै पहले इसका करवाना पड़ेगा। वो देखां है, टाइम आण दे, तू सारी अली जली मन्ना उठते ही बाग की। अली जली तो होए जा बाबू, नू रहा भाई देख, चल मेरा कर्म में लिख रहे थे, यो बोझ थारे सिर पे आया बैठ्या। किम्मे बोझ को ना होंदे भाई ये, और रिश्तेदारियां में आपस में तो ये चल रहे सै, के फर्क पड़े इससे? ठीक सै बाबू। ओहो, करड़ी थकावट हो गई। मौसी, के पाँ दुखण लगे। पैर दुखे हैं, ले दाबूं। ना, रहण दे, मैं तो अपनी दवाई ले लूंगी टाल कर। के बात होगी मौसी, ले मैं दाब दूंगी, तेरे पैर दुखे हैं तो। कह दी ना, बस दूर रहा कर, अपने काम तै काम रखा कर। मौसी, तू मेरी गैल इसा व्यवहार क्यों रखे है? मैं तो तन्ने माँ बरगी मानू हूँ। मेरी गैल घणे रिश्ते जोड़न की जरूरत ना सै, अपनी भाण तै वास्ता रख लिया करे। मौसी, तू भी तो मेरी माँ बरगी है। माँ बरगी हूँ, माँ कोन्या। माँ में अर मौसी में बहुत घणा फर्क हो सै, अर वा भी तेरी भाण की सासू हूँ मैं। मौसी, जुकर माँ ने मान्या करे ना, मैं तो आपने न्यूए मानू सूं, अर मन्ने तो कदे फर्क कोनी मान्या। आप क्यों मानो हो? मैं तन्ने देख के भी राजी कोन्या, पर मेरी मजबूरी सै, तेरी भाण के कारण मन्ने तू ही घर में राखनी पड़ रही सै, ना मेरी बस आ जा, अर तो मैं तन्ने चलती कर दूँ। मौसी, तन्ने न्यू बेरा है कि म्हारे तै माँ बाप सैं भी कोन्या, अर मेरी भाण के अलावा अर इस परिवार के अलावा कौन सै म्हारा? जब तै मैं मजबूर हो रही सूं, जै तेरा कोई होता अर तो तेरा माड़ पाँ फिरण दूँ है? मौसी, मन्ने इसा के बुरा कर राख्या है जो थम न्यू बोलो मन्ने? के बात है, मन्ने लगे सै के मैं तेरी माँ ने घणी पढ़ा लिखा रखी सै, हैं? जबान तो इतनी चाले सै, ते क्यूकर लागी रहे बहस लगाण सारी हाण? ठीक सै मौसी, मैं तो बोलण की टाल मार दूंगी आगे तै। खड़ी होकर ना चालती हो ली आड़े तै, अर मेरे तै दूर रहा करे। मौसी, इसते तो फालतू और के दूर करेगी, कदे तन्ने अपनी बेटी बरोबर कोन समझी। मेरी लगे तू तलाकण ए, समझूंगी तन्ने बेटी बरगी। खड़ी होके ना भाज जा आड़े तै। ठीक सै मौसी, छोह में भी क्या नाव है, मैं तो चली जाऊंगी। अर अपनी बेबे ने कह दिए, एक कप चा बना देगी मेरे खातिर। मैं बना ला दूंगी, बेबे तो काम लाग रही है। तेरे तै जितनी कही जा ना, उतनी कर लिया करे। ठीक सै? ठीक सै मौसी। आवेगी आड़े माठणी। के करे है बेबे? किम्मे ना, बिंदी लगाऊं थी। वो मौसी न्यू कहती चाय बना के दे दे। फिर कोई ना, बना दे तू। हाँ, मैं बना दूँ, मेरे हाथ की चाय पीवे भी है, तन्ने बेरा रहा। उरे बैठ तू, मेरे धोरा। थोड़ी प्यार तै बोल्या कर, किम्मे दिक्कत कोनी, दिल की तो बुरी है कोनी या। बस वो न्यू कह्या करै ना, वक्त और हालात इसे हो जाया करै, इंसान का कुछ सोचण समझण की वो ना रहवै परिस्थितियां में, समझी? बेबे, मैं तो प्यार तै बोलूँ हूँ, पर बेरा ना मेरी गेला इसा व्यवहार क्यों करै है? मन्नै तो तू काके ताऊआं धोरै छोड़्या, मैं तो उड़ै रह लूँगी, वे जुकर राखेंगे। आशु, किसी बात करै है तू? अर काके ताऊ कौन किसके? जब वो ही होंदे तो मैं तन्नै क्यां तै लेके आऊँ रे? तू के सोचै, मन्नै उन तै कही ना होगी? मन्नै कही थी, अक आशु नै आड़ै राख ल्यो, इन्नै पढ़ा दियो, जो भी खर्चा होगा माँ मैं पहुँचा दिया करूँगी। पर ना, न्यू बोले, तेरा ए बोझ मुश्किल तै आड़ै तै हटाया है, अर एक और धर दे म्हारे सिर के ऊपर, म्हारे बस की बात कोनी। चाहे तो बेबे तन्नै आड़ै लेके आई हूँ मैं। बेबे, वो तो मैं समझूँ हूँ ना, मौसी तो कोनी समझती। मौसी तो न्यू सोचै है, या तो धक्का दे आड़ै पड़ी है, अर 24 घंटे सुणाणा, रोटी खाऊं जब सुणावै, ना धोरै बैठण दे। मेरे तै कोनी सहन होवै इतना अत्याचार। मैं तो काके ताऊआं धोरै रह लूंगी, जब वे बाहर काढेंगे ना, तो किते नौकरी करके नै खा लूंगी। आशु, पागल आली बात नहीं करया करते। अर बूढ़ी लुगाई है, कोई बात कोनी, कह दे है तो भतेरी हवा चालै है, इस कान तै सुण के अर दूसरे कान तै काढ दिया कर। अर बेरा है के, वो जमाने दूसरे थे बावली, जो पांचवीं क्लास नै भी नौकरी दे दिया करदे। आजकल आले एमए, बीएड करे हांडै हैं, उन्हें नै कोनी नौकरी। तू तो फिर भी आठवीं क्लास पास सै, कौन नौकरी दे देगा? अर घटी बधी का ना तन्नै ज्ञान, ना तन्नै न्यू बेरा कौन सा शहर की कड़ै गली जावै है। कोई ना कोई मूंगफली बेच के खा जाएगा। आजकल इसा ए जमाना है, अखबारां में कोनी देखदी के, छोरियां की के बिरान माटी करके फेंक ज्या हैं। अर वा दूर क्यों जावै है, कोलकाता में के घटना हुई है डॉक्टरनी के गैल। फिर बेबे, मैं इब कित जाऊँ, न्यू तो बता। तू जाओगी क्यों? मैं रही, अर तू के सोचै, मैं तन्नै जाण दूंगी किते? देख आशु, रहवैगी तो इस घर में, अर जब तेरी जगह नहीं है ना, तो मन्नै ही ढूंढ के आग लगाणी है के? बेबे, तू किते न किते जा ए पाओगी, अर तेरे पाछै तो या मौसी मन्नै घर तै और काढ देगी। न्यू क्यूकर किते काढ देगी? मैं रही जब तक इस घर में, तेरा बाल भी बांका ना कर सकता कोई। अर सुण, किते जाऊंगी तो मैं तन्नै लेके जाऊंगी, एकली क्यों छोड़ूंगी? मन्नै के बेरा कोनी अक या क्यूकर तन्नै देख देख के दुखराई जावै है। अर चिंता ना करै, समझी? मैं हूँ। अर तू एक काम कर, तू रेस्ट कर, मैं बणा के उन्हें चा दे के आऊँ हूँ। मेरा तो इसा जी करै, घणी सारी मिर्च गेर के ना फिर प्या दूँ तलाकण नै। ना, ना, बेबे, रहण दे। ये मैं बिंदी लगाऊँ थी, वा फेर है ना सूना माथा देखेगी ना, वा फेर किमे ना किमे पां पां करेगी। खोल ले ना आशु, ले, एक बिंदी लगा दे तू मेरे, तावली सी इसमें तै, या लाल काढ ले, लाल बिंदी काढ ले। हाय बेबे, तमने तो हरियाली अच्छी कर राखी है, बैठण जोगी है। ए बेबे, करी तो न्यू ए, खाली प्लाट पड़्या था, के काम आवै रे बता, कम तै कम पेड़ पौधे लग गए, आगे चाल के 2-3 साल में देखिए, इसी गहरी छाया हो जाएगी, डांगर भी बंध के न्याल हो जाएंगे। फिर एक आधा खाण खूण का भी लगा लो किमे। ये मोटी बुद्धि की, वो अमरूद रहे, यो अनार रहे, और देखे वो उन्होंने वो आम लगा रखे, सारे तो खाण पीण के ही हैं। और बता, और के करां, ये कांच एक आधी हरी सब्जी कही हो ना। ए हरी सब्जी वो भिंडी लाग रही। उन भिंडियां तै हो जाएगा। मेरे बरगी भी आ जा कोई मांगण। मंग तो री, मंडी छोटी है, उड़ै चली जाया करै। घर की सब्जी अलग होवै है। फिर बेबे, तेरा प्लाट खाली ना पड़्या, तू बोले। मेहनत कौन करेगा? हाँ, बस तो फिर तन्नै तो करी कराई चाहिए फसल। वाह जी वाह, सही है। बेबे के काम आओगी बता? ए बाण, मैं तो मेरा घर का हो जाएगा वो ए भतेरा, ठीक सै। अर तन्नै बेरा कोनी है मेरी सासू का। मैं इनको ये भिंडी देख, वो आधी पाकी पड़ी है, मैं कहूँ थी और दिन ल्या माँ, आड़ै दे आऊँ मैं पड़ोस में। बेबे इसी छो में आई, क्या हाथ देके आओगी, कोई जरूरत कोनी, अब अपणा घर में ही बण जाएंगी। मैं कहा, माँ, घणी ए लाग रही हैं, न्यू बोली हो जाण दे, अच्छा बीज बण जाएगा। शर्म मारेगी। बेरा नी बेबे, शर्म ही मारती होगी। मन्ने बुला लेंदी, मैं ले जांदी तोड़ के। हाँ, मेरे हाड़ तुड़वा दे, सुथरी ढाल घर चाल रहा तो चालण ना दिए मेरा। मैं के लड़ाई मचवाऊं थारी? आपे लड़ाई हो जाएगी बेबे, जै न्यू ए चालेगा तो। बेबे, तू एक दो बार सब्जी मांग के लेगी अर मेरी सासू ने मेरे हाड़ खिंडाई, फिर वो ये तो ये भिंडी खिंडदे हांडै हैं, फिर मेरे हाड़ खिंडदे हांडेंगे, अर तू चुगण भी ना आवै। मन्नै बेरा है तू घणी स्वादण सै। मन्ने कद बेबे तेरे स्वाद ले ली? अर तू एक काम कर ले ना, तू न्यू तो कहवै है, बोले थोड़ी बहुत सब्जी पुचा दिया करै, बणी बणाई भिजवा दूंगी। क्यों बनाओगी, काटेगी, खामखा नै खूब हाथ लागेगी। ए, उस बरगी तो मौज ए कोन्या। ठीक सै बेबे, ले मन्ने भी काम है, तेरा देवर आया, कर ले बात। फिर तू क्यां तै भाज ली, मेरा देवर तन्ने के कह है? ए, मन्ने कुछ काम है घर ना, कर लूंगी मैं। ठीक सै बेबे। हाँ भाभी। हाँ। तन्ने बात लड़ना या जगह पाई के? अब बात के, मैं तो अपने इन पौधां ने संभालण आई थी। भाभी, इन पौध्यां ने संभाली चाहिए, मन्ने ना संभालिए। पेट में है ना, कुरुड़ कुरुड़ हो रही है कसूती भुंडी। हे भगवान, आंधळा, तू उरे ना भाज्या, रोटी सब्जी बना के आ रही हूँ मैं। कै तो माँ ने कह दे रे, अर ना वो आशु घाल के दे दे रे। मेरे गेल आंख लाग रही है के? भाभी, आशु ने कह तो दूं मैं, फिर मन्ने नू थोड़ी शर्म सी आवे है। तन्ने शर्म? किस चीज की? और के, इब मैं किस नाते तै उसती नू कहूंगा, तू मेरा रोटी घाल के दे दे। तू एक काम नहीं कर दे मेरा? बता, तेरा काम बता। तू मेरा उसके गेल ब्याह ही करवा दे, फिर मैं तन्ने बुद्धन की टाल कर दूंगा। अच्छा, मेरा जचा तो थी, कहो तो नहीं हैगा। हाँ। तो फिर सही कोनी भाभी, दोनों बेबे एक के घर में हो जाओगी तमी। ना, सही कोनी आ। तू तो कहवै है, चाहूँ तो मैं भी हूँ, घर की घर में रह जावे, परिवार देखा वाला है, पर माँ ने जानता कोनी के। एक बात बता भाभी, तू राजी सै, मैं राजी सूं, भाई अर बाबू ने मैं आप मना लूंगा। ये काम कोनी चाले, माँ की हाँ जरूरी है, अर माँ इन रिश्ता ने कदे एग्री कोनी करेगी, समझ्या? अर दूसरी बात, मेरा तो नू रह जाओ है, बेरा नी छोरी का के होगा, कोई अच्छा सा घर में रिश्ता हो जाए ना, तो मेरी भी चिंता खत्म हो जावे। होण ना के होता भाभी, उरे क्यां की दिक्कत सै? कोई किमे कहवै है? प्रदीप, माँ समझा कोनी, आड़े कोई कहणिया कोनी, पर माँ ने वा ऊँ अच्छी कोनी लागदी। अर जै इब रिश्ता का जिक्र कर देंगे ना, बेरा है के सोचेगी, नू कहेगी, "इसकी मिलीभगत थी अर जानबूझ के आड़े लेके आई है इसने।" भाभी, तन्ने इतने दिन तो हो गया आई ने, तन्ने माँ का सुभाव का कोनी बेरा पाट्या। वा भुरभुरे सुभाव की सै, वा बोल जरूर दे है, फिर इसी सै कोनी। ना, ना देवर, चाहे कुछ भी कहे, अर मैं तो हाथ जोड़ू हूँ, इस बात ना आड़े राखिए, खामखा ने के बेरा के कहेंगे। अरे इब्बा तो दुनिया नू कह है, दहेज में साली लेके आई है, दहेज में साली लेके आई है। तड़का खामखा ने नू ना कह दे, अक या तो आड़े घर आली बना के राख ली। इस बात ने आड़े क्लोज कर दे, अर चाल रोटी घाल लूंगी, आजा। ठीक सै, चल भाभी। तेरा क्या हो गया इबे? कुछ ना, बेरा ने एकदम तो सिर में दर्द हो गया और चक्कर सा आया, फिर लेट गई गोली लेके ना। फिर गोली ले ली, आराम कोनी होया? थोड़ा थोड़ा है, घणा तो कोनी। ना, तेरा क्यां तै सिर में दर्द होया भाई? होवेगा, ये आशु की टेंशन खाई जावे है मन्ने तो। ठीक है। अच्छा सुनो, मैं नू कहूँ हूँ, आठवीं तो हो ही रही है, और इसके 10वीं के फार्म भरवा दो ना ओपन तै, पढ़ लेगी, +2 करवा देंगे फिर। कोई ना, मैं कह दूंगा प्रदीप तै, भरवा आवेगा जाके। और नू है, पायां पर खड़ी हो जाएगी, किमे नौकरी नाकरी की भी कहवै है, फिर देख लेगी, +2 है बच्चा तो सौ चीज है। या बात तो ठीक है। फिर नौकरी ठाली ही धरी है? ठाली तो कोन धरी, किते आंगनबाड़ी उंगनबाड़ी में चिप जाएगी, गामां में तो 70 चीज होवे है, और ना तो आशा वर्कर में भी लाग जाएगी तो भी भतेरा, कम तै कम पायां पर खड़ी हो जाएगी, अपना किमे कर लेगी। चल कह दूंगा तो कह दी, बता दी, प्रदीप तै कह दूंगा, भरवा आवेगा वो। वो तो भरवा आवेगा, माँ ने कौन समझावेगा? माँ के कही? माँ तो परछाई ए देख के राजी कोनी उसकी। भाई, परछाई की बात कोनी, मनीता नू है, दूसरा का बालक है ना, घर ना आ जा है, तो वा बात दो मुंह हो जा है। इन्होंने ना प्रदीप भी इसा ए है, या भी इसी ए है। माँ ने तो नू दिखा ना, एक ब्याह था, इसा एक और आ गया। इब एक बात बताओ, इसका सै भी कौन मेरे सिवा? अर इसने आड़े नहीं ले आऊंगी तो कड़े लेके जाऊं मैं? वा बात ना कहंदे, घर है तेरा है, उसका भी है, ठीक, म्हारा तो बालकां ए समान है। बस तो, और जब फिर भी माँ का नू हो कि भाई आड़े पढ़ाऊंगी लिखाऊंगी, खर्चा होगा, तो किते बढ़िया हॉस्टल देख के ना उड़े छोड़ देंगे इसने। लेकिन साथ तो आपने देना पड़ेगा ना मेरा, जब ए तो कुछ करूंगी मैं। ना ना, इसी कोई बात कोनी, मैं माँ तै बात कर लूँगा। हॉस्टल में नू छोड़ी जागी छोरी, जमाना बेरा कितना खराब हो रहा है। और बालक ने तो बाहर भेजे ही नहीं, देखती नहीं देश में कितने केस होने लग रहे हैं। मैं तो न्यू ए सोचूं हूँ, सारी चीज देखूं हूँ, जब ए तो कहण लाग रही हूँ मैं। सोचूं तो यही हूँ कि आड़े रही जावे, रही जावे, फिर ये रोज रोज के झगड़े कोनी अच्छी लागते। उसका हाथ का पानी का गिलास दे के आओ है ना, तो भी बेचारी रोंदी आओ है, कोन चाहिए तेरा हाथ का, तू आड़े तै मेरी आंख्यां आगे ना आया कर, नू अर फलाण रे। इब मैं तो कहंदी माँ नै अच्छी कोनी लागूं, फिर नू कह देगी बहू स्यामी बोलै है। रै या ए तो मैं कहूँ हूँ, छोरी की यार हर ढाल तै मर है इस दुनिया में। ठीक, पराए घर नै चली जा तो उड़ै बिरान माटी, बाहर काम पै चली जा तो उड़ै बिरान माटी। ना या सरकार किसे काम की, के सिक्योरिटी दे राखी छोरियां तै बता। घर के अपणा गैल गैल रह जा तो छोरी सेफ सै, ना रहवै तो बस कहणा ए के है। के करां सैना, सारे बड़े स्यात आ रही है। चलो, मैं कर लूंगा। माँ बाप होंदे तो क्यां नै इतनी झंझटां में फंसाए। माँ बाप पे बराबर हाँ, और मेरे बालकां समान है वा। बार बार या बात ना कहा कर, माँ बाप होंदे, माँ बाप होंदे। ठीक है, तन्नै तो इसा काम कर रखा, जमा ए बिचारी बना दी वा। तो फिर माँ नै समझा दो। मैं कह दूंगा बात। ठीक सै। इसकै और समझ में आ जा तो मेरी चिंता है ना सारी खत्म हो जा। ना तो दिन भर, दिन भर मेरा तो नू माथा घूमता हो, बेरा ना के रह गया छोरी का। हाँ, के कह दिए? मैं न्यू कहूँ थी, सारी हाण यो हुक्के कै लाग्या रह, आड़ै लाग्या रह धों धों करणै। न्यू बाड़ कान्नी क्यों ना चल्या गया था, वे करेले लाग रहे हो तो तोड़ ल्यावै। कोन्या लाग रहे, देख आया था मैं तेरे तै पहले आंदा खेत में था। इन दिनां में तो लागणे चाहिए थे। लागणे में बाजार में तै ल्याके चेप दूं, उसकै ना लाग रहे तो फूल आ रहा है बे। फिर बाजार में कित तै पा जांगे, लागे ना रही तै। फिर या एक ए बेल सै, किसे कै सारी मंडी में जां सै। बेरा ना, मंडी में तो तू ही जा है। बेरा ना किसी बात। अच्छा, मन्नै न्यू बता, हाँ। 5-4 हजार रुपये दे दे। के करेगी? के मैं सूट साट ल्याऊँ, त्योहार आण लाग रहे हैं। 5-4 हजार तो कोना, 50 रुपये तो पड़े, सल्फास की गोली तो आ जाएगी एक। के करेगी इतने सूटां का? फिर सल्फास की गोली का के करूंगी? खा लिए, अच्छा रहंद कटे। तू ये खा ले ना, कम तै कम मन्नै बरती भी ना रहणा पड़े। मन्नै भी जी सा आ जाएगा, सूट देवण का तो तेरा ब्योंत ना। मर जा, कम तै कम तनख्वाह, मेरी पेंशन तो हो जाएगी विधवा पणे की। किसे बरत करे सै? सवेरे पहले उठते न मारे चूरमा गोला भीतर नै, न्यू कह बरत करूं सूं मैं। यो तो के बेरा की ढाल जी रहा हूँ, मेरा सांस सही बचा रहा हूँ ना। तेरी ओड़ का तो काल मारती, आज मार दे। जब मेरे सूट के पीसे ना देवेगा ना, और तब की बार मैं बरती रहती भी कोन्या। मरिए चाहे जिए। अरे तो कित जाएगी सूट पहर के भी नए नए, इतनी उम्र रह रही सै के नए पहरण की? के बात होगी बाबू? किमे ना, न्यू कह 5-7 हजार रुपये दे, सूट ल्याऊंगी, बता के या। देख रे सोनू, कितना झूठ बोले है। चार पाँच कही थी, चार पाँच के पाँच सात आड़ै बैठे बैठे नै बना दिए, और देणे ना देवाणे। या तो बात कसूती कही बाबू। अरे बता, दो एक दिन और डट जा, 15,000 बना देगा, 15 मांगे थी। ना माँ, तो सही कह दी, मन्नै सुणी थी बे। हाँ। देख ले, जीणा चाहंदा हो तो दे दे 5-7 हजार, नहीं इबका करवा चौथ खाली कर देगी। इब कोई नई बात सै, आई गेड़े टूक खा ले सै, किसे इसके बरत के भरोसे जी रहे होंगे। देख ले रे सोनू। बाबू। हाँ। कई बार तो इसी इसी बात कह दे है, मेरा शक सा हो जा है। माँ तो कोनी करदी, कोई और करेगी तेरे नाम की बरत। भाई, बरत करया तै कोई ना जीवै, समझे? ये लुगाइयां के चोचले सैं, किमे खाण नै मिल ज्या। बता, टट्टू के बरत करे सै, ढाई सेर तो सेबां नै पहर ज्या, फिर इन लोगों के बोल्या करूं का, सिंघाड़िया का आटा की रोटी भी चाहिए, धड़ी आलूआं नै पहर ज्या, किसे बरत चाहिए? करवा चौथ के बरत नै कौन करया करे यो सब? रहण दे। तो माँ, इनकी कसर तम पूरी कर दो, मेरी टूम घड़ा दे, मेरा फलाना दे दे। हाँ, एक जोड़ी चिथड़ियां में तो रोवै सै। अरे तो ये बहू आ रही सै, तू किते मेले में जाएगी घूमण, रहण दे, बिना ये सूट थोड़े सूट सै। और सही कहा है माँ। बाबू। हाँ भाई। माँ नै तो रहण दे रुपये देण नै, मन्नै दे दे रुपये। वो आशु का ना एडमिशन करा देंगे, 10वीं का ओपन तो भरवा दूंगा, प्रदीप का वहाँ फार्म भरया हुआ जाके। हाँ, यो है काम करण का। कोई जरूरत ना सै। अड़ै घर में रह रही सै, टूक खाण लाग रही, छात मिल रही, पहरण नै लत्ते मिल रहे, और के चाहिए उन्हें? हमारा बालक सै, पढ़ाणा तो पड़ेगा। हाँ, कति सब कहेंगे ठेके हमने ले लिए के? आज पढ़ा दे, कल नै फेर न्यू कहिए नौकरी लाग्या लुग्या छोरा भी हो, और फेर उसका दहेज भी हो। हाँ माँ, जाया दहेज में संदूक भर कर रुपये लियांदी, बड़ी छाती कै ला लिया तू। ली आई। हाँ तो ली आई, वा छोरी ली आई, उसनै ला ले छाती कै। भगवान भी आशीष देगा तनै। ना के करूँ मैं छोरी का, अचार घालूं के भीत में चिणवाऊँ? वा कोन दिखे भाई, इसनै आशीष कोन चाहिए। अर अलमारी में धरे हैं, ले जी, उसका करवाया भाई एडमिशन, या तो वहाँ भैं बाजे जागा बाजा है तो। ये न्यू बाबू, अच्छा छोरी सै, कन्या सै, के बेरा उसका भाग तै किमे अच्छा होंदा हो, अपणा किमे राम अच्छा करवांदा हो। कुण से टोकणे दब्बे पागे तनै? तू कमा के ल्यावै सै। कुण से टोकणे दब्बे पागे तन्नै? और छोरी आए पाछे। टोकणे के चाहे झकरिए पा रहे हों, तन्नै खसिया सै, खूब हाथ तो हम करां सां, कमा के तो हम ल्यावां सां। मेरा के मैं साझा कोनी घर में? तो तेरा सारी उम्र होगी। तेरा साझा तेरे पूरी करण तो लाग रही, और के चाहिए तन्नै? ये 4-5 हजार रुपये मन्नै मांग लिए थे, जब तक तेरा सांस अटक गया, ऊपर का ऊपर और नीचे का नीचे। और उस छोरी के नाम के अलमारी खोल दी तन्नै, कुण सी अलमारी में धरया सै? हमने तो ना पाया आज ताई। ए माँ, क्यों छोरी के ऊपर कळ्या करै है घर में? छोरी होगी वा उनकी, म्हारी धी बेटी ना लागती। या तो माँ बेटी तो सै वा, तेरी ना तो किसी और की, और बेटी तो सबकी सांझी हो है। इतने ठेके ना ठा रखे हमने। इसनै भाई आप अपना दिखै सै, इसनै और किसे से मतलब कोनी किमे भी। क्यों? उके माँ बाबू मरे होंगे, मामा हर भी मर गया, बुआ हर भी मर गई, सब के मर गया क्या उनका? कति नाश जा लिया। हाँ माँ, उसकी सागी भाण रही, वा करणा चाहो तो उसनै ना करण देंदी, इसी ए उसकी मामी हर करण देंगी। क्यों? मामी हर नै के ना वो करण देंगी? वो तो उनकी सै भाणजी, उनका हक बणै सै अपणी नै पढ़ाण लिखाण का। वे तो भात भर देंगे ना, वो ही भतेरा है। ना, ना, मन्नै तो इसा लाग्गै भात भी तू ए भरेगा। अरे तो कर देंगे, हम कर देंगे, तेरे कोनी समझ में आवै किमे भी, तन्नै तो भाई लड़ाई करणी 24 घंटे। थोड़ी बहुत बार शांति भी राख लिया करे। बढ़िया मात ले वैसे। बड़ी मात, मात के होगी इसमें? मन्नै बता, बता, जब दवाने लाग जाएंगे छोरी के, इसकी जिंदगी बन जाएगी बेचारी की, दुख तो ना पावैगी। थोड़ा बहुत तन्नै भी आशीर्वाद मिलेगा, हाँ भाई, फलाणी नै करी इसकी सेवा। हाँ, हम जो दुख पा रे हैं, वो कुछ भी कोन्या। के दुख पा गया? अर या काल नै जब पाठ आगी किंघे नै, तो बदनामी भी म्हारी होवेगी, और किसे की ना होवे। तू इसनै समझा ना तू, इसकी माँ बण के दिखा, इसकै भी न्यू एहसान चढ़ै, हाँ भाई, मेरै माँ कोनी थी, मेरै तो माँ का प्यार दे दिया इसनै। मन्नै जरूरत ना सै इसे धर्म कमावण की, तू ए कमा ले, ठीक सै? हाँ, मैं तो मैं माणस हूँ, माणस रही रहूँ, वो ए भतेरी, इतनी देवता बणन की जरूरत ना सै मन्नै। हाँ, क्यां ना बणेगी, तेरा पेट भर जाओ थोड़ा सा। ना, तम तो भूखे मरते हांडो सो, थारा के भरै सै? म्हारा तू भरती हो जिद नै, कदे टाइम पर टूक दे ना, और ना आप हो रही हूँ चोथ सी, और आप बोली मारे जाएगी। थारे की माणसां नै देख के जलती कोन्या मैं। ले टूक घाल ले, सेक राखे हो तो। वो बाय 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 बाजे जाएगी। आशु, एक बात बता तू मन्नै। तू माँ की बातां इतना बुरा क्यां तै मान्या करै? बुरा तो ठीक लाग्गै है, तन्नै के बेरा कोनी तेरी माँ मेरे तै क्यूकर बोलै है। बेरा तो मन्नै सारा है। फेर एक बात बता, माँ ऊपरले मन तै कह दे, भीतरला माँ का साफ सै। इब म्हारै तो माँ सै कोनी, मेरे तो आगे पाछे के बेबे मनीता अर के मौसी। मौसी नै न्यू तो सोचणी चाहिए कि तू किसनै के कहवै है। मैं ना किते गलत जाती, ना किते गलत बैठती, घर का काम करी जाऊँ हूँ, घर तै बाहर भी पां कोन टेकूँ, फेर भी मौसी नै मैं इतनी भूंडी लागूँ क्यां तै? तो एक बात बता, घर में तो और तेरे तै कोई किमे कोनी कहंदा, और तो सारे तेरे तै राजी बोलै हैं। औरां की तो कोई बात ए कोनी, न्यू कह्या करै मौसी तो माँ बरगी होवै है। अर के बात होगी, बेबे की सासू है तो, है तो मौसी है मेरी। हाँ, मान्नै तो माँ ए सै, अर ना मान्नै तो कोई कुछ भी कोनी। और के? अर एक बात और प्रदीप, मेरा पढ़ण नै बहुत मन करै है, अर है ना, मौसी मन्नै घर तै बाहर कती भी कोन जाण देवै। मैं के करूँ, क्यूकर पढ़ाई करूँ? मनीता आगे मैं कह ना सकती, वा बेचारी पहले में बहुत बोझ ठा रही है मेरा। अच्छा, पढ़ण का जी करै है तेरा, तो फिर तन्नै टेंशन लेण की कोई जरूरत कोनी। तन्नै जितना पढ़णा है तू पढ़, और घर क्यां तै लुकमा नै तेरा एडमिशन मैं अपणा आप करवा दूंगा। सच्ची में? अरे बावली, और तू के झूठ मान रही है? फिर पेपर भी देण जाणा पड़ेगा। जब मैं इतना करण लाग रहा हूँ, तो तन्नै पेपरां की भी टेंशन लेण की जरूरत कोनी। वो काम भी मेरा है, मैं अपणा आप दुआऊंगा तेरे पेपर। ठीक है, तो न्यू करिए फिर, मेरे खातर किताब ल्या दिए, मैं है ना रात नै पढ़ लिया करूँगी। रात नै मौसी भी मेरे धोरै कोनी सोंदी है ना। तन्नै टेंशन लेण की कोई जरूरत कोनी, जो भी चीज चाहिए हो ना, मन्नै बता दिए, ल्याणा मेरा काम है। प्रदीप, मैं तेरा एहसान कद्दे भी नहीं भूलूंगी, जो तू मेरी इतनी बड़ी मदद करण लाग रहा है। मन्नै जिंदगी में और कुछ कोनी चाहिए, और मन्नै पढ़ लिख के बहुत बड़ा अफसर बनना है। तो ठीक है, तन्नै टेंशन लेण की कोई जरूरत नहीं है। तन्नै तेरी जितनी पढ़ाई करनी है, पढ़ाई कर, और अपने सपने पूरे कर। वे सपने पूरे मैं करवाऊंगा। चल ठीक सै, इब मैं जाऊँ घर नै, ना मौसी न्यू कहैगी के रै कड़ै रहगी, अर तू भी तावळा आ जाइए। तू बैठ जा, के बात होगी? मौसी किमे कोनी कहवै। हाँ, कोनी कहवै, तेरी माँ का तन्नै बेरा होगा। सुन तो आशु। हाँ। मन्नै तेरे तै बात करनी थी एक। इब भी बात करण लाग रहे थे, आज तो मैं इतनी राजी हो रही हूँ। बोल। बुरा ना मानिए। बोल तो। क्योंकि मैं कई दिनां तै ना, मेरे भीतरले में एक बात दबी बैठी हूँ। के? नू नहीं समझ में आंदी, उस बात की शुरुआत कुकर करूँ। तो बता दे इबे, आप ही तो अपना सारा सुख दुख बतलाया करां। के बात होगी, बता के बात है? आशु, मैं तन्ने बहुत ज्यादा पसंद करूँ हूँ। देख, मैं तन्ने पढ़ाऊँ हूँ, लिखाऊँ हूँ, तेरे पीछे इतनी मेहनत करण लाग रहा हूँ, इसका गलत मतलब ना निकालिए। मैं सच्चे दिल तै प्यार करूँ हूँ तेरे तै। और हाँ, अगर तन्ने मैं पसंद नहीं हूँ ना, तो बेशक तू नाट जाइए, तेरे ऊपर कोई दबाव नहीं है। मैं तन्ने फिर भी पढ़ाऊंगा, लिखाऊंगा और नौकरी लगवाऊंगा। प्रदीप, या बात तो तन्ने मैं कई दिन तै कहना चाहूँ थी, पर मन्ने तेरे घर क्यां का बहुत डर सै। तेरी माँ तो इतनी कट्टर है, मन्ने जीते मार देगी जो उसने बेरा पड़ जाएगा कि मैं भी तन्ने पसंद करूँ। पागल है के आशु? माँ ने बतावैगा कौन? इबी आपां किसी चीज का जिक्रा ही नहीं करदे। आपां जिक्रा उस टाइम पे करांगे जब तू पढ़ लिख लेगी और बढ़िया नौकरी लाग जाएगी, ताकि अपना भी बेस होवे, आपां अपने पैरां पर खड़े हो जावांगे। माँ ने कहण जो हो जांगे, माँ भी नू कहेगी, "ठीक है बेटा।" ठीक सै प्रदीप, पर जितना हो सके ना, तू अपने घर क्यां के आगे मेरे तै दूरी बनाई राखिए। कदे काल ने तेरे घर के गलत सोच बैठे ना, तो मन्ने तेरी माँ जमा जी तै मार देगी। तू इतनी टेंशन ना लेवे, अपनी पढ़ाई पर ध्यान दे। नू सोच, तन्ने पढ़ाई कुकर करनी है और तेरे सपने कितने बड़े हैं और कुकर पूरे करने हैं। ठीक सै तो प्रदीप, मैं इब घर ने जाऊँ हूँ, और घर ने के जाऊँ हूँ, चाल तू भी। ना, मैं एक बारी ग्राउंड में जाके आऊँगा, देखो बालक आ रहे हैं। चल ठीक है, तो जाऊँ हूँ मैं। अच्छा। हाँ ठीक है, पहुँचते हैं। मनीता। हाँ माँ। ये के ज्ञान सै? छोड़ दे झाड़ू ने। ले, हाँ, उरे ने जा, बैठ। तेरे तै कई बार नाट रखी सै, तू एकली घेर में मत आया कर। नहीं माँ, आराम सा लगे था, फिर मन्ने सोची थोड़ा काम कर लूँ, एकली दुखी हो रही होगी। आशु ने बुला लेती गेल्यां। ए माँ, वा बेचारी झाड़ू पोछा कर करा के बैठी थी, फिर माँ मैं भी डिगा लूँ थोड़ा बहुत तो। ठीक सै, ते तै न्यू कह रखी सै डॉक्टर ने, आराम करया कर। अर किमे ये दवाइयां का असर रहा रहे है। के दिन आड़े पड़ गई ना, काट देंगे डंगर। ना ना माँ, बस ये थोड़ा मोटा मोटा करके ना गोबर गेर के ना मैं आराम ए करूँगी, फिर और काम भी के है मन्ने। देख, जद आराम हो, अर तै किमे कर ले, और जद तन्ने न्यू हो अक आसंग नहीं है, अर तै जाकर आराम कर ले। ए माँ, आराम ए है, जब्बे तो उठ के आई हूँ और सारे दिन खाट में पड़ी पड़ी का कोन्या जी लागदा मेरा। जाण ताईं तन्ने मैं ना रोकती, मखा खाट में पड़ी पड़ी दुखी होई रहेगी। और वो कहा करे ना, खाट में पड़्या पाछे तो आधा बीमार तो ऊँ हो जाया है। ठीक सै, कर ले तै। हाँ, पर ध्यान तै काम करिए। मैं के माँ लामणी करण जा रही हूँ, घर आई सूं, थाम रहे संभालणिये। ऐसा कुछ होगा ना तो मैं आपे भीतर आ जाऊंगी, कर लूंगी। आरी बीमारी की देही में बेरा ना पट्या करे। ए माँ, बेरा कोनी, एक दम तै ही महीना तै के होण लग गया है। ये चक्कर चाक्कर एकदम तै क्यूकर आण लग गए, मेरे कोनी समझ में आंदी। हो जाएगी ठीक। थाम और दुखी करती है मन्ने तो। हाँ, दुखी करने मेरा के दुखी हो था? नहीं माँ, फिर भी। और माँ, एक बात और कहना चाहूँ हूँ। हाँ, बोल। देखे, बुरा ना मानियो, जिसी आपने मैं लागू हूँ, इसी आशु ने भी समझ ल्यो। माँ, इसका मेरे बिना कौन है? और म्हारे तो माँ बाप भी तो थम ही हो, तो इसने सारी हाण नू ना कोस्या करो माँ। आधी तो या टेंशन ही ले बैठी मन्ने, जब वा रोवे है ना, तो मेरे तो देखी कोनी जाती माँ। मनीता अच्छी बात करे सै, कर दी ना एक मिनट में पराई। एक ओड़ ने तो न्यू कह सै अक तेरे तै बढ़ के कुछ भी कोनी, अर तन्ने माँ बराबर माने सै। आए, जब मेरी जगह तेरी माँ होती, वा ना धमकावे आशु ने। ना माँ, आशु नू कहती, ना मेरे हाथ की चा पीवे, ना पाणी पीवे। माँ, बालक सै वा, धीरे धीरे सीख जाएगी हर एक बात। और देख, वो नू कहा करे, जिंदगी का कुछ भरोसा कोनी। बेरा नी माँ, इब सी आके थोड़ा डर सा लागण लग गया। जै मेरे किमे हो जाए ना माँ, तो बस इसने किते घर तै जाण ना दियो आड़े तै। बावली हो रही सै के, किसी बात करे है? क्यों हो जाएगा तेरे कुछ? होवे तेरे दुश्मनां के। रही बात आशु की, तू सोच के देख, जब मैं उसने इतने लाड तै बोलूंगी, माँ तो पहले मैं ना थी, और कल ने किते ब्याही थ्याही जागी, के बेरा किसी निकम्मी सासू मिल जा, फिर उसका उड़ै जी भी ना लागेगा। मैं धमकाऊंगी, कम तै कम सासू थोड़ा बहुत लाड करेगी तो न्यू दिखेगी अक मेरा घर बस गया और मेरी सासू मेरे कितने लाड करे सै। ले ठीक सै माँ, तू जो सोचे है, सुथरी ए सोचदी होगी। चिंता ना करे। ले मैं कर लूँ गोबर बारी का। हाँ, ठीक सै। ले, मैं घरां जा सूं ते। ठीक है। मेरे तो खुद का भी कोनी बेरा नी के हो गया। बाबू ए पाड़ लेगा किसने। मैं तो एक काम करूँ, गोसे घाल ल्यूँ और कम तै कम गोसे तो ले चालूँ घर नै। देख, किसे सूखे सूखे वे दे के गई सै। और फिर न्यू कहेगी, मतलब, मैं तो फिर भी थोड़ी ठीक लगे। माँ। हाँ रे। के खुशखबरी चल रही है जो लाड्डू का डब्बा खोले बैठी? के खुशखबरी थी? वो पवन सिंह का पोता होया सै, उन्नै मिठाई का डब्बा पहुंचाया। देखिए, के भूंडे लाड्डू दे रखे सैं। ना, लाड्डुआं का भी के भूंडा। ना रे, स्वाद भी कोन्या। चा चू बना लिया, कित जा रही वा? भाई, वा तो गितवाड़े कान्या गई थी और कई बार होगी, आई ए ना है। इसे कितनी एक बार होगी माँ? भाई, उन्नै तो गई नै 3-4 घंटे हो लिए, अर इब ताईं ना आ ली सै। फेर माँ, तन्नै नू बेरा उसनै चक्कर आवैं हैं चालदी नै, अर 4 घंटे उसनै गितवाड़ में गया नै होगी, संभाल तो ले माँ बीच में जाके, इतनी बार होगी तो। सही कह सै भाई, चल। मनीता? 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 उठिए बेटा। माँ, देख ना माँ। मनीता? मनीता? क्यों यार, है क्या? मनीता? माँ, इसकी तो सांसें बंद हो ली। उठ बेटी। मनीता। उठ ले। मनीता। मनीता। ठा रे, चल डॉक्टर के ले चलेंगे। ले चल रे इन्नै डॉक्टर के सोनू। किमे कोनी रह रहा माँ, डॉक्टर धोरै ले जाण जोगा। जीजा, के हो गया? मौसी, मनीता, डॉक्टर के ले चल ना जीजा, मेरी बेबे नै। बेबे, बोल जीजा, मेरी बेबे नै कह ना, मेरे तै एक बार बोल ले। माँ आगी बेबे, उठ नै, मनीता। बोल तो इसके भगवान नै काढ़ लिए। पिछले 4 घंटे तै आड़ै पड़ी, इसनै के कोई बुलाया ही कोनी होगा, तो हमनै किसे नै कोनी संभाली या। ना, ना जीजा, इसा कोनी हो सकता, मेरी बेबे मन्नै छोड़ के ना जा सकती। आशू। बेबे खड़ी हो ना, उठे मेरा बेटा। कोई कोनी बैठे। उठ ले आशू, न्यू ना कहवै। मनीता। उठ बेटा, उठिए। उठ ले। बस ना। बस चुप हो जा बेटी। न्यू क्यों कहवै, तेरा कोई कोनी। हम सां तेरे। बैठा होइए। क्या हो गया? तन्नै छोरे की हालत ना दिखती? हालत तो दिखे स्याणी, फिर करां के, देखी भी ना जांदी। जी दुख और पाओ इसके कान्या देखते देखते। मैं भी न्यू सोचूं थी, मखा बखत की गेल्यां भूल जाएगा, पर के करां, 6 महीने हो गए, यो तो बहू नै कतिया नहीं भूल पा रहा। एक काम करके देख ले। के? पूछ ले, साली गेल्यां करते हैं इसकी गेल्यां। आशू गेल्यां? हाँ। भाई, घर की घर में सै, इसकी भाण थी के। बात तो तू ठीक कहवै सै, वाही बात सै, कोई बड्डा स्याणा होता तो उन्नै कह भी दिया, इब छोरी तै क्यूकर कहूँ? छोरी स्याणी, मत की ढाळ कहूँ, तू ए बात कर सकै। कदे न्यू ना सोचै अक मेरी मजबूरी का फायदा ठावै सै। वो पूछ के देख ले, मजबूरी के होती, वो उसनै भी बेरा सै के कहाणी बीती सै। अर कोई नू कोन्या के भाई आपां नै ये तंग राखे हो, कि बहू कदे दुखी राखे हो, दां मौज में रही है बहू भी। वाह, बात तो ठीक है सै। जित तो नू सोचे के भाई उसनै तंग राख्या करते। तू तो बात सही कहवै है, पर मैं न्यू सोचूं हूँ, किस मुँह तै कहूँ या बात। मैं तो कदे आशू नै सोलह मुँह भी ना बोली, इतनी ही बाण थी। अर इब न्यू सोचा कि अपनी गरज नै देख मौसी कितनी राजी बोलै सै। तो भाई गरज नै तो गधा ही बाप बनाणा पड़ जाए। ना, ना। देख, और बात सारी, चाहे मैं लाख बुरी सही, मैं नहीं चाहती अक मैं किसे की मजबूरी का फायदा ठाऊं। वा मेरे घर में रहवै जरूर सै, पर मैं उस पै या दाब नहीं दे सकती अक वा सोनू की बहू बन जा। स्याणी, सारी चीजां जाणू सूं मैं, हर एक चीज नै समझू सूं। फिर के करें, अपणे गेल्या मजबूरी हो रही सै। मैं न्यू कोन्या कहंदा कि भाई उसकी मर्जी के खिलाफ करें। हाँ, जब वा राजी हो तो पूछण में अपणे के आंट लागे है? बात तो तेरी भी स्याणी सै, हमने तो बहू मिल जाएगी, सोनू ने जीवन का राह मिल जाएगा, और आशु ने घर मिल जाएगा, अपनी भाण की यादां तै दूर भी ना जाएगी। जिद्दे तो कहूँ सूं, कई दिन बीत लिए, 6 महीने हो लिए, या भी तो देखण लाग रही है अपणे जीजे का ढंग, के हो रहा है उसका हाल, के बेरा इसके समझ में आ जाए। ठीक सै। और यो काम हो जाएगा तो घर सुथरी ढाल बस जाएगा, ये छोरा भी ठीक रह लेगा। मैं न्यू सोचूं थी अक इस बात का जिक्र प्रदीप कर दे तो ए बढ़िया सै, वे फिर भी आणे देवाणे हैं। स्याणी, बात तो ठीक कह है, फिर मेरी बात ध्यान तै सुणी। हाँ। आशु तै पूछ ले एक बार, जै वा राजी तो हो तो कर देंगे, और जै वा राजी नहीं हो ना तो उसका आगे फिर जिक्र मतना करिए और आगे बात का, मैं किते न किते रिश्ता और देख लूंगा फिर इसका। ना, या बात तो सही कहवे है। क्यों ना तड़के उसके मन में न्यू आओगी अक मेरी भाण तो गई मर, और ये मैं उरे रहूं सूं तो मेरी मजबूरी का फायदा ठावें सैं, ये अपना लोभ देखें हैं। ना, या बात कती सही कहण लग रहा है, और इसा कती भी ना होवे। जै आशु छक कै राजी होगी ना, तो ए बात आगे बढ़ावांगे, और ना तो बालक सै वा। ना तो फिर मैं रिश्ता और देख लूंगा इसका किते न किते। और न्यू के भाई की जिंदगी कटे है, पहाड़ भर की जिंदगी है, बालक सही है। सोनू की तो के कहवां, मनीता तो म्हारे दिल पे तो ना उतरती। तो के करया जा, मेरा हाथ में न तेरा हाथ में, तो ये तो भगवान ने जो लेख लिख रख्या था, वो भुगतना पड़ेगा। सही कहवे है, बेटे तो घर बाहर काम करण चले जा सैं, घर में तो लुगाई रहवे सै। अरे वा तो फिर भी इंसान थी, घर तै कुत्ता चल्या जा उसका भी दुख हो सै, वो भी आँखां पै तै ना उतरता। और वा तो इसी भागवान बहू थी अपणे। ठीक सै, चा पियोगा के? बना ले, ले थोड़ी सी। उसने रोटी राटी खाई सै के ना किमे? वो तो बस जीवण जोगा खा सै, के खाणे में खाणा सै। किस ढाल समझावां उसने? चलो भाई, करां हैं बात किमे न किमे। देखो भाई, किस बळगाडा गुरडा का, के होगा, के नहीं। भाई। प्रदीप। यो के रहा है? रोण लाग रहा है? के रोवां तै भाई, ऊपर आला नै इसा कर दिया। भाई। तन्नै के तेरे भाई का आँखां में कदे आंसू देखे थे? भाई तो मैं कहण लाग रहा हूँ, जो कदे उदास भी कोनी होके देख्या, आज वो रोण लाग रहा है। जिसके चेहरे पर हमेशा हंसी रह्या करदी, आज वो हंसी देख्योड़ी भी कोनी पांदी। भाई, नू ना करे। मेरे पर तेरा ये हाल देख्या कोनी जावे। जिसने देख के हंसी आया करती, जिसने देख के मन खुश होया करदा, वा ए बीच राह में छोड़ के चली गई। इसतै भुंडा और के होगा? भाई, एक बात बता, भाभी के अपनी मर्जी तै गई है? ऊपर आले ने जितने सांस लिख राखे थे, वा उतने भोगगी। अर तू इतनी हिम्मत तोड़ के बैठ जागा, माँ बाबू रै, कौन संभाला करे उनने? भाई, सब अपनी जगह है, पर जो चल्या गया उसका दुख तो रहेगा। वो दुख ना किसे और के आए तै मिटे, ना किसे ने देख के मिटे। ना भाई, या बात मत कहवै। इबे तेरी उम्र कोनी गई है कि तू इतनी बड़ी बड़ी बात कहण लाग रहा है कि किसे के आए तै गम कोनी मिटे। जब तक जिंदगी में कोई दूसरा इंसान नहीं आंदा ना, पहली बात कदे भी कोनी भूली जावे। जिंदगी में इंसान तो कितने ही ल्या प्रदीप, इंसानां की कमी ना होंदी। तू जद चाहवे, जद हाथ पकड़ ले किसे का, लेकिन जो पहली बार हाथ पकड़ा है ना किसे का, वो साथ और वो एहसास किसे दूसरे का हाथ पकड़े तै ना होंदा भाई। समझूं भाई, तू मेरे तै उम्र में भी बड़ा है अर तन्नै मेरे तै ज्यादा दुनियादारी देख राखी है, लेकिन एक बात कहूँगा, किसे के जाए बाद में अपनी जिंदगी खराब करना या कित की वाह है? जिंदगी अच्छी अर जिंदगी खराब करणा तो ऊपर आला के हाथ में है। अपणा काम तो बस उसने काटणा है। ये सब किराए का है, एक दिन सब ने छोड़ के जाणा है। अरे बावळे, जब तू या बात कहे है कि एक दिन सब ने जाणा है, अर फेर भी तू इतना दुखी हो के बैठ्या है। ना भाई, मन्ने मेरा वो ही भाई चाहिए जो खुद भी हंस्या करदा अर सबने हंसाया करदा, सारे घर के हंसो हंसो रह्या करदे। भाई, वा हंसी तो उसके गेले ही चली गई जिस दिन उसने साथ छोड़ा था। वा हंसी जिंदगी में दोबारा कोनी लौट के आवे। किसे के गेल्यां मरया कोनी जाया करता। जी के दिखा भाई, अर इस ढाल जी के दिखा कि सब नू कहवै कि छोरा हो तो सोनू वर्गा, जिसने अपने परिवार की आंख्यां में एक आंसू भी कोनी आण दिया, चाहे उस पर कितना ही दुखां का पहाड़ टूट्या हो। ठीक है, तू चिंता ना कर, सब ठीक हो जाएगा, तेरा घर बस जाएगा, फिर मैं भी चिंता तै मुक्त हो जाऊंगा। भाई, पहले तेरा घर बसेगा, फिर मेरा घर बसेगा। मेरा तो बस लिया भाई, अपने तो डेरे ही उजड़ लिए। तू तेरी तैयारी कर, ठीक? तेरी भाभी की इच्छा थी, अक प्रदीप का घर सुथरा बसवाणा है। बेरा बस भाई। यो और फर्ज निभा दूंगा मेरा, फिर आपां ने इस जिंदगी में और कुछ ना चाहिए। ना भाई, दोबारा या बात मत बोल दिए। जिंदे जी मारणा चाहवै है के मन्ने? ना रे। तेरे बिना कौन है रे? तन्ने मेरे खातर वो ही काम कर रखे हैं। माँ बाबू ने तो बेरा भी कोनी। कोई ना। मेरे खातर बहुत कुछ है तू। जो समय गया, वो लौट के ना आवै भाई। कदे है ना, इस चार दीवारी तै बाहर लिकड़, लोगां के बीच में बैठेगा, बोलेगा, बतलावेगा, जदे थोड़ा मन हल्का होगा। प्रदीप, मेरा भी इस घर में रहण का कोई फायदा कोनी। मेरी भाण थी तो इस घर में मैं सुख शांति तै रह लिया करती। ये म्हारी एक चीज तो चोर होगी, खाण नै, पीण नै। मैं तो मेरी ताई काकी धोरे चली जाऊंगी, मैं ना रहूं अड़ै। बावली बातां, कोई दिन कोनी आया करदा आंसू। एक बात बता तू, मेरे पर तो जमा ही भरोसा उठ गया के? ना ना प्रदीप, इसी कोई बात कोनी, तेरे पे तो विश्वास है, पर इब तेरी माँ के रह कह दे, वा बात मेरे तै कोनी उठे। पहला तो बेबे थी, वा सारी बात सहन कर लिया करती, आगा ले लिया करती, लेकिन इब मेरे तै बर्दाश्त कोनी होवे। बावली, मेरी माँ है ना, दिल की बुरी कोनी, वा कदे किसे का बुरा कोनी चाहती। अर पहले जो उसने बात कही है ना, वे भी तेरा अच्छा खातर कही है। अर इब कहवैगी, वे भी तेरा अच्छा खातर कहवैगी। वा बात तो ठीक सै प्रदीप, पर मेरी बेबे बिना इस घर में रहण नै कती जी कोनी करदा। अर मेरा तो इसा जी करै है, मैं तो मर ए जाऊं। आशु, आज तो तन्ने या बात कह दी है कि मैं मर जाऊंगी, दोबारा या बात मत कह दिए। तू मेरे भाई के बारे में सोच नै, अर मेरे माँ बाबू, एक ओड़ नै तो वे कूण में बैठे बैठे रोई जा है, नू नै तो वो मेरा भाई रोई जा है। अर आशु, मेरे भाई का खाणा पीणा, बोलणा चालणा सब किमे छूट रह्या है। अर मैं तो नू सोच्या करदा, इस मुसीबत के टाइम पे तू मेरा साथ देवैगी, तू तो उल्टी मेरी हिम्मत और तोड़ण लाग रही है। तू साथ देण की बात करे है, मेरे में तो हिम्मत कोनी रह रही। के करणा है, के कोनी करणा, मैं जमा टूट ली मेरी भाण जाया पाछे। मन्ने ना बेरा इब के होगा आगे जिंदगी में अर के कोनी हो। आशु, देख, ये जो अपना परिवार बिखर रहा है ना, इसने आपां दोनों मिलके समेट सकां हां, अगर तू मेरा साथ देवे तो। मतलब? तू मेरे तै एक वादा कर कि जो मैं तेरे तै कहूँगा ना, उसमें तू मेरा साथ देवेगी। देख, किसी बात करे है, मैं के तेरी कोई बात नाटू हूँ? पर ले, मैं वादा करूँ हूँ, तेरे हर एक सुख दुख में तेरी गेल खड़ी हूँ। बता के कह था? बात नू है आशु, तू सोनू तै ब्याह कर ले। हैं? तू पागल हो रहा है के? तेरे दिमाग में कमी है के, कहण लाग रहा है? आशु, चौंकण वाली बात कोनी इसमें, मन्ने बहुत सोच समझ के फैसला लिया है। फिर तेरा मेरा के? अपना तो जुकर है, कट जाएगा। इसी बावली बात ना करे। तन्ने तो अपने भाई भाई का सुख देख्या है, स्वार्थी इसका मतलब तू तो। मन्ने सोनू की नहीं, पूरे परिवार की खुशी देखी है, जद मन्ने तेरे आगे या बात धरी है। तन्ने तेरे परिवार की तो खुशी देख ली, मेरी भाण की खुशी का के? उसने न्यू बेरा था कि आपां दोनों प्यार करां हां, और उसका भी सपना था कि आपां दोनों जने ब्याह करां। आशु, मैं भाभी की खुशी खातर या बात कहण लाग रहा हूँ। वा जिस भी दुनिया में है ना, अर ओड़ तै नू देखती होगी कि जिस परिवार खातर उसने इतना कुछ करया है, अर आज वो बिखरया बिखरया हांडे है, तो उसकी आत्मा ने खुशी मिल जाएगी के? तो प्रदीप, अपना त्याग क्यों? बावली, अपनी जिंदगी तो इबे शुरू भी कोनी होई है। Our new देख ना, सोनू की जिंदगी शुरू हो के खत्म होने की कगार पे है। मैं उसकी जिंदगी खत्म कोनी होने दूँ। आशु, आपां ने तो या कुर्बानी देणी पड़ेगी अपने प्यार की। और नू मत सोचिए कि तू मन्ने मना कर देगी ना, तो मैं तन्ने अपनी जिंदगी में मिल जाऊंगा। या तेरी गलतफहमी है। ठीक सै, तू खुश सै इस फैसले तै? बता, ये बोलता क्यां तै कोनी, तू खुश है? हाँ, मैं खुश हूँ इस फैसले तै। ठीक सै, आशु तेरी खुशी खातर कुछ भी करण ने तैयार सै। आशु, क्यां तै रोवै है? हाँ बेबे। क्या हो गया? आई पी और के होगा? बेबे, यार राम ने इतनी बुरी कर दी। या तो करी तो बुरी है, फिर के नाम लिया, घर तो तन्ने संभालना पड़ेगा। बेबे, मैं तो बीच बिचाले फंस गई, मेरे तो कुछ समझ में ना आ रहा, मैं के करूं, के ना करूं। बेबे, यो घर तेरा ही है, तन्ने संभालना पड़ेगा। आए, हिम्मत के रह रही है। मेरे तो माँ और बाबू सबके में मेरी भाण थी, और भगवान ने वा ए ठा ली। बेबे, वा करी तो बुरी है, फिर तन्ने संभालना तो पड़ेगा आशु घर। ठीक सै बेबे, जिसी बीत री है ना, मन्ने बेरा है, दूसरां ने के बताऊं। ठीक सै बेबे। ए आशु। ले आ, आशु। आशु। हाँ मौसी, हाँ मौसा। बेटा, मेरा मुंह तो कोनी पाटता, फिर करूं के? एक बाप हो गया, मैं मजबूर सूं। मैं तेरे पर मेरे बेटे की जिंदगी की भीख मांगू, दे दे बेटा। बेटा, मना मत करिए। के कहूँ मौसा, मेरे कुछ समझ में कोनी आ रही। मैं नू कहूँ बेटा, सोनू की जिंदगी बचा ले, तेरा हाथ में सै। मतलब? मनीता की जगह ले ले बेटा, इसकी जिंदगी बच जाएगी। मौसी, के कहण लाग रहे हैं मौसा? बेटी, दबाव नहीं सै, जै तेरा मन मानता हो ना, तो हाँ करिए। मौसी, जिस पर थारा फैसला ठीक होगा ना, मन्ने मंजूर सै। बेटा, सोच समझ के लिए फैसला, कोई जबरदस्ती नहीं है। अगर तेरा मन माने तो फैसला म्हारे फेवर में ले लिए, ना तो हम उसका रिश्ता और किते देख लेंगे। ना मौसा, बस मन्ने तो माँ बाप का प्यार दे दियो, भाण भी कोनी रही। मैं राजी सूं थारे फैसले में, जे तुम राजी हो तो। जिंदा रह बेटा, मन्ने या उम्मीद थी। वो भी। सोनू। हाँ माँ। बेटा, हमने तेरे भले की सोच कर ने आगे की जिंदगी न्यू ना कटे, our new सोची है, अब तेरा अर आशु का ब्याह कर द्यां। किसी बात करै माँ, इसने बेटी बना के ल्याए थे, बेटी की ढाल मानी थी। अरे बेटा, मानूं सूं, पर मनीता जाए पाछे सब किमे बिखर गया। अर हम न्यू चाहवैं हैं, वो उल्टा समेटा जा। हाँ, सोनू, या भाई पहाड़ बरगी जिंदगी है, न्यू ही कोन्या कटे। मन्ने सारा आगा पाछा सोच के जिद यो फैसला लिया है। अरे कोई बाप इसा होगा, कोई माँ इसी होगी, अपने बेटे नू घुट घुट तै मरता देख सके? अर हम तेरी खुशी खातर करया है बेटा यो। हम न्यू चाहवैं हैं, तू आशु ने अपनी जिंदगी में मनीता आली जगह दे दे। नाटै मन्ने बेटा।